लो जी। आपने जवाब ना दिया। कौन सी बात का? बहुत जल्दी भूलो सो। मन्ने कही थी आप तै, बाजार में जाणा सै मन्ने। ओ अच्छा, याद आ गई। आ गई याद? इब बताओ फिर, के करोगे? देख भागवान, मेरे धोरै तो टेम सै नहीं, तू नू करिए, संदीप नै लिया जाइए। संदीप आप तै भी ज्यादा बिजी रहवै सै, उसकी तो आप टेस्ट की तैयारी चाले जावै सै। करण दे मेहनत, नौकरी लाग जाके तो म्हारे ही काम आवैगी। तू एक काम कर, इसे ले लिए अर तन्नै जुकर करणा है, नू कर लिए। मेरे धोरै तो सच में टेम कोन्या। आप कदे कहो भी सो कि आज टेम सै, सारी हाण याए मामला रहवै सै। प्राइवेट नौकरी है, अर प्राइवेट नौकरी में मालिक चाहे किसा ए हो, उसनै काम चाहिए। दिवाली का त्योहार आ रहा है, दिन रात काम करणा पड़ै सै। दुनिया के लोग अपणी लुगाइयां नै मोटरसाइकिल पे बिठाए हांडे जा सै, और एक मेरा सै। दुनिया की होड़ करण का के फायदा, आपां नै अपणा देखणा चाहिए ना। अर देख लिए, जुकर तन्नै करणा है, कर लिए, मैं लेट हो रहा हूँ। अरे संदीप, जै तेरे धोरै टेम है, तेरी भाभी नै बाजार में लिया जा ना भाई। भाई, जरूर ले जाता, पर इब तो कती टेम कोनी, 2 दिन पाछे ही टेस्ट सै। इब के निकल जाएगा के? भाई, लिकड़ तो पाछली बार भी गया था, पेपर कैंसिल हो गए, बाकी इब के तैयारी पूरी है। कोई बात ना, हो जाया करै ये काम भी, हिम्मत राख, अपणे लाग्या रह तैयारी कै, अर किसे चीज की जरूरत हो ना तो मेरे तै कह दिए, मैं रहा। ठीक सै भाई। भाई, वो एक किताब ल्याणी थी। चल ठीक सै, ल्या दूंगा, बाकी दिन में एक बार याद दुआ दिए मेरा फोन करके। ठीक सै भाई, दुआ दूंगा याद। चल ठीक सै, कर तू अपणी तैयारी। अरे, गया ना सै इब्बे? ना बाबू, जाऊँ था, बस आज थोड़ा लेट हो गया। अरे वो भी एक साथी आवै गाड़ी लेके, उसके गेल्या निकल जाऊंगा। मैं तन्नै कहूँ, एक गाड़ी तू भी ले ले। माँ, इब्बे खर्चा घणा है अर नौकरी एक सै। एक बार संदीप की नौकरी लाग जा है, फिर गाड़ी भी ले लेंगे। क्यों संदीप? हाँ भाई, जरूर लेवांगे, अर आपकी पसंद की लेवांगे। ठीक सै भाई, ले लियो जो लेणा सै, हमनै तो न्यू ही पैदल हांडणा सै। बाबू, थम क्यूँ खेतां में दुखी होया करो? के तो मेरे तै कह दिया करो ना, संदीप चल्या जागा। भाई, तन्नै नौकरी तै फुर्सत नहीं, इन्नै नौकरी की तैयारी करणी। तम अपणा अपणा काम करो, म्हारी चिंता कती मत करो। हम ठाली पड़े के करेंगे? और के, इस बहाने म्हारे भी हाड गोड्डे चाले जांगे। हेलो, हाँ बस आ लिया, 1 मिनट। अच्छा माँ, चालूँ मैं। ठीक है बेटा। ए पूनम, बेटी तेरे बाबू खातर चाय बणाइए। सुणो जी, एक काम था। हाँ, बोल। वो मन्नै किमे ल्याणा सै। तो ले आ फिर। आप बाजार ले चालोगे? ना ना, मेरे धोरै तो कती टेम ना है 2-4 दिन। मैं भाई तै ही नाट गया, एक किताब ल्याणी थी, वा भी उससे धोरै मंगवाई है। तू देख ले क्यूकर के करणा है। अच्छा, रपिये, रपिये तो कोन्या। पीसे तो मेरे धोरै भी कोन्या। तू नू कर, माँ पै ले लिए। मन्नै शर्म आवै सै जी माँ पै लेते हुए। अरे इसमें शर्म की के बात सै? माँ के किमे कहवै है? मन्नै ना बेरा, आपकै ब्याही आ रही हूँ, आप ही देवोगे। रे रुक जा थोड़े दिन, नौकरी लाग्या पीछे सारे पूरे कर दूंगा। जा माँ पै ले ले। माँ कौन सी तनख्वाह लेवै सै? अरे तू कह के तो देख, माँ आप कर देगी। मन्नै ही बुरी बणवाइयो, आप नहीं कहोगे। माँ जी। अरे देखिए बोड़िया के कैसे। हाँ बोल। माँ मन्नै किमे पैसे चाहिए, सामान लेना है। कितने के? 2-2.5 हजार चाहिए। अच्छा, मेरे पे तो 100-200 रुपये हैं। रुक, मैं तेरे बाबू नै बूझूँ हूँ। के हो गया? इस तै किमे पीसे दे दो, किमे सामान मंगवाती होगी। कितने देणे सैं? 2-2.5 हजार मांगै है। मेरे धोरै तो यो आखिरी नोट बच रह्या सै। अच्छा, या पहला भी तो ना बोली ना, जनक नै कह देती। अरे पूनम तै बूझ ले, पूनम धोरै होंगे। हाँ, बूझूँ हूँ। पूनम, ए पूनम। हाँ माँ। ए किमे पीसे ले रही हो तो दे ना तमन्ना ने। के करेगी तमन्ना? जीजी, मन्ने किमे सामान ल्याणा है बाजार ते। अच्छा, तन्ने भी सामान ल्याणा सै के? फिर एक काम करिए, मेरी गैल ही चाल पड़िए, मन्ने भी किमे सामान ल्याणा है, तेरे ते भी दिवा दूंगी। हाँ, यो ठीक रहेगा, थारा साथ भी बन जाएगा। ठीक सै, तो मैं सामान की लिस्ट बना ल्यूँ। हाँ, ठीक सै, बना ले। कर ल्यो तैयारी तम। ठीक सै माँ। बणी के माँ बात? हाँ, पूनम ने भी किमे सामान ल्याणा है, दोनों साथे चली जांगी, तमन्ना ने भी दवा देगी वा। यो भी ठीक सै, कम तै कम दोनुआं की बणे तै ठीक सै। जब तो यो कुणबा एक तनखा में चाल रहा है। के होया? बणी किमे बात? बात तो बण गई, पर खुबाद घणी लागी है। मतलब? मतलब के, छोटे से काम खातर सारे कुणबे के आगे झोली सी फैलाणी पड़े है। अरे यार, किसी बात करे है? किसे और आगे थोड़ी गई है, अपने ही तो घर के सैं। घर के आपके हैं, मेरे तो सासरिये सैं। तू उल्टी बातां मत ना पकड़्या कर, शांति ते काम लिया कर। अच्छा, अच्छा, ना कहती, रोटी खाणी हो तो इब्बे बता दो, फिर मैं पूनम जीजी गैल बाजार जाऊंगी। कोई बात ना, तू चली जा, मैं माँ पे घलवा लूंगा। देख, एक बै भी नू ना कहंदा कि मैं भी चालूंगा। फेर वाही बात, तेरे दिमाग में खराबी है के? अच्छा, अच्छा मास्टर जी, आप करो तैयारी, मैं तो आपे चली जाऊंगी। ये बाळक किसके है भाई? ये तो काका मान हर का है, जनक अर संदीप की बहू। क्यों काका मान? हाँ, म्हारा ही सै भाई। भाई, ये बोड़िया भी आपे बाजार चली जा सी। अरे, जब के हो गया, पढ़े लिखे बाळक सैं, आपे चले जा हैं। ये पहले आला टाइम तो रहा कोन्या, अक बिना आदमी लुगाई घर तै ही ना लिकड़्या करती। सही कहे काका मान, आजकल तो लुगाई नौकरी भी करण लागी, सरकारी भी प्राइवेट दोनों ढाल की। अरे सरकार भी तो कहवे सै, बेटी पढ़ाओ बेटी बचाओ, बता के दिक्कत सै? ये सरकार बेटियां के बारे में कहवे सै, बहुआं के बारे में कुछ नहीं कहे। अरे किसी बात करे सै? अरे बोड़िया भी तो अपणी बेटी हो सै, तू पुराणे ख्यालां ने मत छोड़िए। ठीक सै, हम पुराणा ख्याल के, तुम नया ख्याल के आदमी। बाकी ये नया जमाना ठीक भी ना सै। एक बात बताऊं, जमाना तो पहले भी इसा ए था और इब भी इसा ए है। खोट आया है तो इंसान की सोच में, इंसान की नीत में। हम भी तो इस जमाने का हिस्सा सां, इस जमाने ने खराब करण में म्हारा भी तो हाथ होगा। या बात तो सही की काका मान ने, जमा एक नंबर की। अरे दो नंबर की बात तो कदे कही है कोन्या। आज तो बहुत भीड़ थी। ए बावली, त्योहार आण वाला सै, त्योहार के टाइम पे भीड़ भाड़ तो पाया ही करे बाजार में। या बात तो ठीक तो है। आ लिए क्या माँ आई? गाम आला टेम्पू मिल गया था माँ, और फिर अड्डे पर तो पैदल आ गए। तम सही सो बेबे, जो एकली जाके खरीदारी कर ल्याओ हो। मैं तो थारे सुसरे बिना गाम के अड्डे ती भी जाण तै डरया करती। के बात माँ, बाबू धमकाया करता? ए ना, वो तो खूब कहा करता, मेरी ए कदे हिम्मत सी ना हुई। असल में कदे आदत ए ना थी। फिर म्हारी गेल्या चाल पड़ते माँ जी, आदत तो हम गेर देते। हे ना, सारी उम्र काट दी, इब के नई आदत गेरूंगी, रहने दो। अच्छा न्यू बता, आ गया तेरा सारा सामान अक ना? हाँ माँ जी, आ गया। पैसे कम तो ना पड़े ना? ना, पूनम जीजी ने दे दिए थे, कम ना पड़े। चलो ठीक सै, जाओ कर ल्यो अपना काम। रे सारी हाण काम में बड़्या रहेगा के? चाल आज जल्दी चलना है। अरे ना, इब्बे तो 2 घंटे पड़े हैं और काम देखे ना कितना सै। अरे इतना काम करेगा तो बावला हो जाएगा। तो कंपनी के घर ते पीसे देगी? या कंपनी मेरे ससुराड़िया की है। तो कंपनी तो छुट्टी भी देवे सै, तू छुट्टी भी ना लेवा। छुट्टी करके क्यों पीसे कटवाऊं? दो पीसे फालतू आवेंगे तो काम में तो आवेंगे। इसा के खर्चा ले रहा सै भाई तू? सारे कुणबे में एक तनख्वाह है मेरी, और उससे तो घर खर्चा चल रहा है। क्यों, तेरे छोटो भाई रह्यो, वो ना कमावे किमे? ना, इब वो किमे ना कमाता। या के बात हुई? ये तो ब्याह भी हो लिया उसका, कमाना चाहिए उसने भी। अरे मन्ने नाट राखी है, असल में तो वो सरकारी नौकरी की तैयारी करे है। जब प्राइवेट नौकरी कर लेगा तो उसने दो पीसे का चास पड़ जाएगा, फिर वो सरकारी नौकरी कानी ना भागेगा। तू कसूता आदमी, बराबर का भाई हो रहा से, उसने तो पाले ही, उसका बालक ने पालेगा। फिर के हो गया, कल वो सरकारी नौकरी लाग गया तो म्हारा ही तो फायदा है इसमें। किसे का भरोसा से भाई, कोई काम आवे ना आवे। अरे ना, मेरा भाई इसा ना है, वो म्हारी पूरी इज्जत करे है। ले भाई, भगवान करे इसा ही हो। हेलो, हाँ संदीप। अरे भाई, तने याद दुआ दी, मैं तो भूल ना गया था। ठीक से, ले आऊँगा। भाई का फोन से, कोई पेपर आ रहा है तो उसकी किताब मंगवाई से, मैं तो भूल गया था। अरे मैं नू ही तो कहूँ सूं, घणा काम करेगा तो दिमाग चाल जाएगा। अच्छा, फिर इसका के इलाज हो? इलाज के, मेरे गेल्या चाल, दोनों भाई दो दो पैग मारांगे, दिमाग की थकान सी मिट जाएगी। बस बस, रहन दे, मन्ने शराबी ना बनना। किसी बात करे है, मैं कोई शराबी सूं? अरे ना, तू जा इब, मन्ने कर लेण दे काम, ना और लेट निकला जागा। चल भाई, कर तू काम, तू ही लिया वाट, हम तो करां सां अपना प्रोग्राम। चालूं हूँ, कदे लेट ना हो जाऊँ। रोल नंबर ले लिया? हाँ, ले लिया। आईडी घाल ली? हाँ, वा भी है। चल, मैं लिकड़ूँ हूँ। सुनो। ईब के हो गया? Best of luck. Thank you. आप जरूर कामयाब होओगे, मन्ने पक्का यकीन से। अच्छा, पक्का यकीन क्यूकर है? मेरी माता रानी करेगी आपने पास। ईब के नौरते मन्ने आपकी नौकरी खातर ही करे थे। अच्छा, पर बताई तो कोन्या तन्ने कदे। अरे संदीप, आजा भाई। जाओ, जेठ जी बोले हैं। ठीक से। घणा ही टाइम ला दिया छोरे ने। चाल भाई, उड़े लेट ना होना। हाँ, हाँ, चाल। ठीक बाबू। जा, बढ़िया करके आइए पेपर। ठीक से माँ। भाड़ा तोड़ा ले रहे हैं ना? हाँ, ले रहा हूँ बाबू। बाबू, मैं रहा, थम क्यों टेंशन ले रहे हो भाड़े की? चल भाई। चल। सुनो, इब तो आपका पेपर भी हो लिया, इब तो कोई काम धंधा देख ल्यो। इब रिजल्ट कड़े आया है, अर अगले महीने और भी तो पेपर हैं। आपके पेपर तो नुए चालेंगे, पर मेरा काम तो ना चाले। क्यों, के हो गया? बता, के चाहिए तने? चाहण ने के ना चाहता, रोज खर्चा करना पड़े है। आपने नू तो बेरा होना चाहिए, लुगाई आओगी तो खर्चा भी करना पड़ेगा। अरे यार, सब क्याहें का बेरा है, मैंने कह तो दी थी तेरे ते, थोड़े दिन का सब्र और रख ले। एक साल तो ऊपर हो लिया सब्र करते करते। अच्छा, तो तन्ने किस बात की कमी है इस घर में? थमने ना दिखती तो ना ए सै, कोई फायदा कोन्या थारे ते बात करण का। अरे जनक भाई, सुनिए। हाँ बाबू। अरे भाई, मोटर का किमे करवा लेता, आगे पानी लाण में दिक्कत होगी। बाबू, नई ए लेणी पड़ेगी, करी थी मैंने मिस्त्री ती बात। तो बेटा, नई लिया, पानी तो लाणा ए सै। बाबू, मैं तो नू कहूँ, इन खेतां पीछे क्यों बावला हो रहा है? ठेके पे दे दे, घरां बैठे पीसे आ जाएंगे और सारी भड़क खत्म। बेटा, ठेके पे दिए तो काम तो ना चालता। अरे इन्ने बोवां हां ना, तो न्यार अनाज घर का हो जा है, मोल लेण में किम्मे नहीं बचता। बाबू, मैं भी के करूँ, कंपनी में भी थोड़ी खींचातानी चाल रही है और नया मैनेजर आया पाछे सब करड़े कर राखे हैं। चल भाई, मैं देखूंगा किते ते करूंगा जुगाड़, तू घणी भड़क ना ले। अर मैं तेरे ते न्यू कहूँ था, ये संदीप ने किते काम पे ला ले, तन्ने भी सहारा मिल जाएगा। बाबू, कर लेण दे उसने पढ़ाई, के बेरा किते सुत्ते बैठ जा, ना प्राइवेट नौकरी तो करनी है सारी उम्र। देख ले भाई, मर्जी है तेरी। ठीक सै बाबू, मैं करूँगा मिस्त्री तै बात, जै कोई पुरानी मोटर मिल जा तो यो काम भी चलावांगे। यो ठीक रहेगा बेटा, ना तो इतने पैसे भाड़े के पानी में लाग जाएंगे। हाँ, ठीक सै बाबू, इब जाऊँ, मैं लेट हो रहा हूँ। के हो गया ये? नू उदास सी क्यों हो रही है? किमे ना। ना, किमे तो बात सै, के टेंशन सै? ना जीजी, कुछ बात ना सै। जीजी भी कहवै सै अर बात भी लकोवै सै, बता के बात सै? जीजी, मन्नै तो या टेंशन हो रही है, इस घर में एक आदमी कमावै है, वो भी जेठ जी, अर सारे घर का खर्चा। अच्छा, या चिंता सै तेरै? हाँ जीजी। ए बावळी, कमाण आळा कै टेंशन कोन्या, अर ना बड्डा कै, फिर तू क्यों टेंशन ले रही है? तू अपणा खा पी अर मस्त रह। क्यूकर मस्त रहूं, वो ही तो राह ना दिखता। अच्छा, समझ गई। मतलब तू नू चाहवै सै अक खर्चा पाणी करण खातर तेरे हाथ में रुपया होणा चाहिए। ना जीजी, वा बात भी ना सै, पर। बस ज्यादा बताण की जरूरत कोन्या, तू बस नू बता, तन्नै किसी चीज की जरूरत हो या पीस्यां की जरूरत हो, कोई नाटै है के तेरे तै? ना, नाटते तो कोन्या, पर बार बार कहंदी आच्छी भी तो ना लागती। हाँ, या बात तो तू सही कहवै है, जरूर शर्म आती होगी। तू एक काम करया कर, तन्नै किसे भी चीज की जरूरत हो ना, तू मेरे तै कह्या कर, किसे तै कुछ भी कहण की कोई जरूरत कोन्या। पर जीजी। सही कहूँ हूँ, बेशक संदीप तै भी कुछ भी मत ना कह्या कर, पर बस एक बात का ख्याल राखिए। कौन सी बात का? देख, तन्नै सारी बातां का तो बेरा ही सै, एक आदमी की तनख्वाह में इतने आदमियां का गुजारा मुश्किल ही होवै सै, तो इसी कोई भी चीज मत ना मांगिए जो म्हारे बजट तै बाहर हो। मैं किमे ही ना कहती जीजी आप तै। देख, फेर वे बावळी बात, मैं तन्नै किसी चीज तै नाटती कोन्या अर ना टोकती, मैं तो बस तन्नै घर बसाण की राह दिखाऊं सूं। अपणे घर में उतना ही खर्चा करणा सही रहवै सै जितनी की कमाई। ज्यादा खर्चा करांगे तो अपणी आदत बिगड़ै सै अर घर का बजट। समझ गई अक और समझाऊं? नू ए तो मैं कहूँ थी जीजी, अक वो आपका देवर भी किमे काम धंधा कर ले, फेर इतना बोझ ना पड़ै। संदीप मेरे और तेरे जेठ के खातर कती बाळक बरगा सै, उसनै कर लेण दे अपणे मन की, इब्बे घणा ही टेम सै। ऊपर आळा की दया तै किमे बात बणे जा, बस थोड़े दिन का रोळा सै यो, के बेरा बाद में तो मन्नै तेरे पै मांगणे पड़ जा। ठीक सै जीजी, समझ गई मैं सारी बात। नू तो मन्नै बेरा था कि तू जल्दी ही समझ जागी, पढ़ी लिखी का यो ही तो फायदा होवै सै। ठीक सै जीजी, मैं जाऊँ। रुक एक बार। हाँ जीजी। इब कितने पीसे चाहिए? पीसे? ना ना, मन्नै ना चाहिए। मन्नै बेरा है, तन्नै किमे ल्याणा होगा अर संदीप धोरै रपिये ना होंगे। नू तेरा मुंह उतर रहा है, बता मेरे तै, शर्मावै मत ना। जीजी, 1000 रपिये चाहिए, किमे सामान ल्याणा सै। ठीक सै, दे दूंगी। अर मेरे तै ही बताया कर जो भी काम हो, ठीक सै ना? ठीक सै जीजी। भाई, मैं न्यू कहूँ हूँ, संदीप खातर अपणी कंपनी में देख दे कोई नौकरी। माँ, म्हारी कंपनी में कित जगह है? पहले स्टाफ नै कम करण लाग रहे कंपनी आळे। फिर किते और देख दे, न्यू क्यूकर काम चालेगा? के तकाजा हो रहा है माँ थारै? आज किसकी पूजा पाठ चाल रही है? आज कोई वार त्योहार भी ना? जी, बार त्योहार कोना, पर खास दिन तो सै ए। खास दिन? इसा के आज है? आज संदीप का रिजल्ट आवेगा, वो जा रहा है रिजल्ट देखण, अर मैं लाग रही हूँ भगवान नै मनाण। भगवान तो तमन्ना नै मनाणा चाहिए। वा भी लाग रही है माँ जी, इब तो भगवान नै म्हारी सुणनी ए पड़ेगी। हे चलो, यो काम हो जा तो म्हारा भी बेड़ा पार हो। अरे, बेड़ा पार लागणा मुश्किल सै। के हो गया? किस गेल जिद आया तड़के तड़के? अरे, के जिदणा सै, गाम नै कहण का मौका मिल रहा सै। बाबू, के बात होगी? अर काहे मौका दे दिया हमनै कहण का? अरे, यो गाम सै भाई, मौका ना भी द्यां ना, जब भी काढ लिया करै। पर किमे बात भी हुई होगी, इसा के मौका मिल गया उननै? संदीप आली बात का मजाक बना रहे हैं लोग। संदीप आली बात का? पर संदीप नै के कर दिया? अरे, किमे करै तो ये बात होए ना। के मतलब बाबू? अरे, गाम के लाग गे कहणे अक संदीप के बस की ना सै ये सरकारी पेपर पास करणे, थारा बेवकूफ बना रह्या सै। बाबू, उननै कह दी, थम सुण कै आगे। तो और के करता, बात तो उनकी भी ठीक ए सै। बाबू और दे सुना के आए हो, म्हारा छोरा सै, हम घर में बैठ के खुआओ, थारा तो मांगण ना आता। हाँ, इन छोटी छोटी बातां पे जिद लाते हांडां ही भी। बाबू, तेरे ते ना सुनाई गई, मैं सुनाता हूँ अच्छी तरियां। रे जनक, रहण दे। अरे सुन तो। ना सुणे यो। संदीप, के रहा तेरे रिजल्ट का? हो गया भाई, आ गया मेरिट लिस्ट में नाम। अच्छा रे, अरे वाह रे, आजा। वाह बाबू, हो गया पेपर संदीप का क्लियर, सरकारी नौकरी लाग गया यो। अरे। हाँ बाबू, बढ़िया नंबर आए हैं, बस कुछ दिन में ज्वाइनिंग लेटर आ जाएगा। शाबाश बेटे, शाबाश। पूनम, ए ले आइए प्रसाद, सुन ली थारी भगवान ने। हाँ माँ जी, क्या हो गया? संदीप? भाभी, सरकारी नौकरी लाग गया मैं। अच्छा, हे भगवान, तेरा लाख लाख शुक्र है, तन्ने म्हारी सुन ली। के बात रे, न्यू क्यों दुखी सा हो रहा है? बस बाबू, थोड़ी सी थकान सी हो रही। देखा, बुखार तो नहीं हो गया? ना माँ, बुखार कोन्या, बस न्यू ए। न्यू ए? बेटा, न्यू तो हमने तू कदे ना देख्या। के हो गया, के बात सै, बता। बाबू, या ऑफिस आली भड़क सै। ईब के हो गया तेरे ऑफिस में? माँ, नया मैनेजर आया है, सबके नाक में दम कर रखा है उसने। के चाहवै सै तेरा नया मैनेजर? बेरा ना के चाहवै सै, जितने भी पुराने कर्मचारी है उनके गेल्यां लाग रहा है। कदे न्यू कहे यो रिकॉर्ड दिखाओ, कदे वो रिकॉर्ड दिखाओ। धमका दे, घणा बोलै है तो। अरे बावली सै के, अफसर धमकाया जाया करे। तू भाई उस तै बात करके देख ले, के दिक्कत सै, अर तेरी कोई गलती सै तो उन्हें सुधार ले। 10 साल हो गए इन्हें उड़ै नौकरी करते, इसकी के कमी पाओगी? उससे की कमी है किमे ना किमे। अरे अफसरां की गलती ना होया करे, वे छोट्यां में गलती काढ्या करे। कर लिए भाई बात तू उसते। बात भी तो ना करता ना, अपनी मरोड़ में रहे सारी हाण। अच्छा रे, फिर भी भाई तू अपना ध्यान राख्या कर, इनकी बुद्धि का बेरा ना होता, कद के कर दे। माँ, बाबू। आ गया रे मेरा अफसर बेटा। हाँ माँ, अरे एक खुशी की बात और बताऊं, आज मन्ने मेरी पहली तनख्वाह मिली है। भाई खूब तरक्की करो तम। ले बाबू, पूरे 35,000 सैं। ले बेटा। माँ, तू ही धर लेती ना। ना बेटा, मैं के करूंगी? तू न्यू कर, तेरे बाबू नै दे दे। अरे ना ना, मन्ने के करना सै बेटा? जनक, तू धर ले बेटा इनने। ना बाबू, मैं के करूंगा? न्यू कर संदीप भाई, तू तमन्ना ने दे दे ये पीसे। पर भाई। पर के? अरे उसते देवैगा तो किमे हिसाब किताब सीखेगी, अपनी जिम्मेदारी समझेगी। सारा खर्चा तो भाभी करे है, मैं एक काम करूँ हूँ, भाभी ते दे दूँ हूँ। ना ना, तेरी भाभी तो पहले ही बिचली रह सै, तू तमन्ना ते दे दे, वा पढ़ी लिखी भी है और उसका दिमाग भी बढ़िया चल रहा सै। अच्छा, भाभी का दिमाग सही ना चलता, कहूँ के भाभी ते? अरे ना ना, क्यों मेरा जी ने कलेश करवावे? जा, तमन्ना ते दे दे पीसे। चलो ठीक है, जैसी थारी मर्जी। लो जी भागवान, घर की लक्ष्मी, मेरी पहली कमाई। हे माता रानी, तन्ने मेरी सुन ली। कितने दिन तै तरसू थी इस दिन खातर। अच्छा, पैसा तै ज्यादा प्यार सै इसका मतलब? ना ना, किसी बात करो सो, प्यार तो आप तै ही सै, पैसा तो जरूरत सै। इब निरी प्यार प्यार तै तो ना चाले ना जिंदगी। हाँ, या बात तो सही कहा है, सारा काम पैसा तै ही होवे है। और के, मैं तो बस इतनी बात कहूँ थी। कितने सै? 35,000 हैं पूरे। हर महीने इतने ही मिलेंगे? हाँ, इब्बे तो इतने ही हैं, बाकी आगे बढ़ते जावेंगे। इन पैसा में सबसे पहला तो मैं अपनी एक बढ़िया सी साड़ी ल्याऊंगी। पहली तनख्वाह पे खर्चा? और के, पहली तनख्वाह पे इतना हक तो बना ही सै। एक साड़ी और एक पैंट बुशर्ट आपकी भी ल्याऊंगी। हाँ, मन्ने भी चाहिए एक दो जोड़ी नए कपड़े तो। तो दो ले आऊंगी, के घाटा आवे सै, इब तो हाथ में पैसे सै। मैं नू कहूँ था, माँ बाबू खातर भी लिए एक दो जोड़ी। कोई त्योहार आण दो, जब ल्याऊंगी माँ बाबू खातर, इब के जरूरत सै उनने? देख लिए, हक तो उनका भी बने है ना। हाँ, हाँ, मैं कद नाटी सूं, सारा ए हक उनका सै। आप फिकर मत ना करो जी, सारा सिस्टम मैं आप पे संभाल लूंगी। आप तो बस हर महीने तनख्वाह मेरे हाथ में देते रहो। अच्छा, इब इस घर की अकाउंटेंट बनेगी तू? इस घर की तो ना, पर आपकी अकाउंटेंट और मैनेजर मैं ही सूं। बैठो आप, मैं चाय बना के ल्याऊं सूं। ठीक सै। ल्यो जी पाणी। क्या हो गया आज? कुछ ना। आप कहे थे ना माँ बाबू आ गए। अच्छा, वो मैनेजर वाली बात है। फिर किमे कहे सै के वो? हाँ, न्यू भाई, सारा लेन देन ऑनलाइन होगा। कोई नया सॉफ्टवेयर ले आया है। अच्छा, फिर? फिर के, हम इतने साल तक जिस सॉफ्टवेयर पर काम करे थे, वो बंद करेंगे। अच्छा, तो फिर नए पे कर लियो काम। अरे यार, इतना आसान ना होता यो काम। पहले आला इतने दिनां में सीखा था, इब इसने सीखने में बेरा ना कितने दिन और लाग जाएंगे। फिर आप कह दो या बात मैनेजर ते। सब ने कह के देख ली, अड़ियल है, मानता ए कोनी। न्यू कह, करणा हो तो करो, ना अपने घर ने बैठो। या के बात हुई, आप मालिक ते क्यों ना कर लेते बात? अरे मालिक ते कही थी, मालिक आप उसके हाँ में हाँ मिलाई जा है, मालिक के साले का छोरा है वो। अच्छा जी, फिर इब के होवेगा? देखांगे, कर रहा है कोशिश किमे बात बन जा तो। किमे ना किमे टेंशन रह जावे सै। वो संदीप सेट होया तो आपकी नौकरी में। अरे उतार चढ़ाव तो आते रहे जिंदगी में। शुक्र है संदीप ने तनख्वाह तो मिल गई। अच्छा, मिल गई? शुक्र है भगवान का। और आपकी तनख्वाह का के रहा? लेट कर राखी सॉफ्टवेयर के चक्कर में। कोई ना, आप दिक्कत ना मानो। ये दुकान, दूध, बिल, ये खर्चे तो संदीप वाली तनख्वाह में तै कर लेंगे। और राशन का टेम तक तो आपकी तनख्वाह आ ही लेगी। हाँ, हो जाएगा 2-4 दिन में काम। फिर किस ते दी तनख्वाह संदीप ने, माँ ते के बाबू ते? माँ बाबू ते लेवे था, वे नाट गए, तमन्ना धोरे है। चलो कोई ना, मैं कर लूँगी तमन्ना ते हिसाब किताब, आप टेंशन ना लो। ठीक सै। तमन्ना। हाँ जीजी। ए मैं न्यू कहवे थी, वे दुकान आला का, बिजली वाला का और दूध आला का रुपया देणा सै। हाँ तो जीजी दे दो। ए तन्ने देणा सै। मन्ने? पर मन्ने क्यों? संदीप की तनख्वाह तेरे धोरे ही तो सै, ज्यां ते देणा है तन्ने। अच्छा, जेठ जी की तनख्वाह ना आई के? ए ना, उसने ना मिली सै इब्बे। बाकी खर्चा तो सबने मिल बांट के ही करणा पड़ेगा ना। अच्छा, एक बार बूझ लेते थारे देवर तै। संदीप तै? पर उसतै के पूछणी सै? पैसा का मामला सै ना जीजी, के बेरा उनने कोई काम खातर धर राखे हों। यो भी काम है सै, और सबतै पहले यो ही काम सै। और जे तू फोन करके बूझणा चाहवे ना, तो बूझ ले, इसमें कोई दिक्कत ना सै। चल ठीक सै जीजी, आप कहो सो तो के बूझणा। चल न्यू बताओ कितने देणे सै? ए, इतने तो मेरे भी याद कोना, तू न्यू कर ले, 12 दे दे। ना जीजी, एक बार बता दो कितने देणे हैं, कम बत्ती ना रह जा। जे कम बत्ती रहेंगे ना, मैं अपना आप देख लूंगी, तू ले 12 ही दे दे। वो न्यू सै जीजी, सही सही हिसाब बता दो, दुकान के कितने, बिजली के कितने, दूध के कितने, तो ठीक रहता। वो मैं डायरी में लिख्या करूँ। अच्छा ए, हमने तो कदे ना डायरी में लिख्या। गलती करी ना जीजी आपने, पैसा का मामला सै, हिसाब किताब जरूरी होया करे। वो बड़े बुड्ढे कह्या करे ना, हिसाब किताब बाप बेटे का भी। भाण, तू तो घणी हिसाबी बण रही सै, तू रहण दे, मैं तो संदीप तै ही कह दूंगी। जीजी, मैं नाटती कोन्या, कदे न्यू कह दो नाटगी, हिसाब आली बात सै, बुरा मत ना मानियो। ना ना, मैं क्यों बुरा मानूंगी? हिसाब तो करना जरूरी होवे सै, ना तो न्यू ही ना बेरा लागेगा पीसे कड़े खर्च होगे। अरे, वो दुकानदार मिल्या था, उसका हिसाब ना करया इब के। कर दिया होगा, ले मैं बूझूं हूँ। पूनम, ए पूनम। हाँ माँ। बेटी, दुकान आले का हिसाब ना करया है? ना माँ, अभी तो ना करया सै, ना दुकान का, ना दूध आले का, ना बिजली का बिल भरया सै। क्यों ए? 10 तारीख नै कर दिया करां, अर 20 होण नै हो रही है, क्यों लेट कर राख्या है? माँ, थारे बेटा की तनख्वाह ना मिली है अभी, ज्यांतै लेट हो रही है। आए, ये जनक नै तो ना मिली होगी तनख्वाह, संदीप नै तो मिल गई होगी, उसमें तै कर देते। ठीक सै बाबू, संदीप आ जाए सै, फिर करूँगी बात। संदीप के पीसे ले रहा है? पीसे तो तमन्ना धोरै हैं, ले उस पै ल्या के दे दे, तेरा बाबू कर आवैगा हिसाब। आप कह दो माँ जी तमन्ना तै। क्यों, तेरी जुबान दुखै है? जा कह दे जाके। ठीक सै माँ जी, कहूँ हूँ। के चाल रहा है इस घर में? राम जाणे के चाल रहा है। हाँ माँ जी, के कहो थे? पूनम नै बताई कोन्या हिसाब किताब की? ना, कौन से हिसाब किताब की? देख, किसी बेफिक्री हो रही है। हे, मैं न्यू कहूँ थी, दुकान के, बिजली का बिल अर दूध आले के पीसे देणे हैं। हाँ, कहवै तो थी पूनम जीजी। कहवै थी तो फेर दिए क्यों ना? उसनै बताए ही कोन्या कितने देणे सै। या के बात होई? अच्छा चल, दुकान आले के दे, तेरा बाबू दे के आवैगा इब। कितने देणे हैं माँ जी? कितने देणे हैं उसके? पक्का ध्यान सा तो कोन्या, 6-7 हजार रुपये बतावै था। तू न्यू कर, 7000 ल्या दे। माँ जी, छह अक सात? ए, तू 7000 ल्या के दे दे, कर आवैगा हिसाब। मैं तो न्यू पूछूं थी, कदे कम पड़ जावै। तू न्यू कर, 7000 दे दे, बाकी पाछै देख लेंगे। घणी हिसाब किताब में बड़ गई या तो, उतने देगी जितने मांगांगे। कोई बात ना, हिसाब किताब राखणा भी अच्छी है बात सै। ल्यो बाबू। मैं कर आऊँ हूँ उसका हिसाब किताब, कदे फेर टोकै। ठीक सै। ले दूध के और दे दे, उनका भी कर आऊंगी हिसाब। ठीक सै माँ जी, कितने देणे हैं? 2500 का आया करै, किमे ऊपर नीचे रहेंगे, तू न्यू कर, 3000 दे दे मन्नै। ढाई का आवै सै तो ढाई ही द्यो माँ जी, फालतू क्यों देवो सो? ले तू ढाई ए दे दे, इतनी चटर पटर मन्नै आच्छी ना लागती। माँ जी, मैं तो हिसाब की बात बताऊँ हूँ, जितने का हिसाब हो उतने ही रुपये देवै, वा के दूध फालतू देवै है? हाँ, हाँ, बस सुण ली तेरी, ल्या दे, किमे तो ल्या के दे। ल्याऊँ। के बात होगी, क्यूकर मुंह फुलाए बैठे सै? ना, कुछ खास ना, बस न्यूए। बस न्यूए? के होया बता? समझ में ना आ रही, बात बताण की सै भी अक ना, इतनी बड़ी बात भी कोना, पर मेरे मन में किमे बात खटक सी रही सै। ओ तेरी के, इतना सोचे बैठी है, इब तो बताणी पड़ेगी बात के सै। वे दुकान और दूध का पीसा खातर तमन्ना धोरै गई थी। अच्छा, फिर दे दिए कि ना? पहले मेरी तो सुणो, मैंने उसतै कही पीसा की, पहले तो नू बोली अक संदीप तै बूझूंगी, अर फेर नू बोली, पक्का हिसाब बताओ किसके कितने देणे सै। अच्छा, या बात सै? हाँ, बात तो या ही सै। फिर नू बता, दिए कि ना दिए? मेरे तै ना दिए, माँ बाबू तै दे दिए। फिर इसमें इतना सोचण वाली कौन सी बात सै? हिसाब किताब राखणा तो जरूरी है। अर मैं तो तेरे तै कह्या करता, किते न किते हिसाब लिख लिया कर अपणा। वा ए तो बात सै जी, मन्नै तो तमन्ना तै कदे ना पूछी, उसने जितने पीसे मांगे मन्नै दे दिए, अर ना कदे भी हिसाब मांग्या। फिर वा तेरी गलती है, हिसाब पूछ्या हो। मेरे मन में तो नू ख्याल आवै सै जी कि तमन्ना के मन में बेईमाना सा आ गया संदीप की तनख्वाह पाछै। ये खामखा के ख्याल ना ल्याया कर दिमाग में, मन्नै तो इसमें किमे भी गलत ना लाग्गै, सब सही है। सही कहो आप, मैं भी खामखा नू ही दिमाग लगा रही थी। पागल, ये सच्ची है। हाँ बाबू। हाँ बाबू। अरे भाई, उस मोटर आली बात का के रह्या? मोटर? करी थी बात, पुराणी मोटर है। तो पुराणी ल्या दे भाई, कितने तक आ जाएगी? 12,000 तक आ जाएगी बाबू। ल्या भाई, मोटर बिना काम तो ना चाले ना। ल्याऊंगा बाबू, मन्ने इब तनखा ना मिली सै। कदे लेट ना हो जावे। चल, मैं संदीप तै कहूँ सूं, वो कर देगा इतने तो। हाँ, उस तै कह दियो, उस धोरै होंगे पीसे। ठीक सै भाई। अरे संदीप, उरे नै आ भाई, काम था। हाँ बाबू, क्या हो गया? अरे भाई, वो अपनी मोटर खराब हो रही सै। अच्छा, तो? तो के, दूसरी लेणी पड़ेगी। जनक ने करी थी किसे मिस्त्री तै बात, पुराणी मिल जाएगी। हाँ, तो ले आओ बाबू। भाई, 12,000 की बतावे सै, जनक की तो तनख्वाह लेट हो रही सै, तेरे पे हो तो तू दे दे। मेरे पे? मैं तो ना ले रहा बाबू, उस पे बूझूं हूँ। अरे बूझणा के सै, दे दे, जै लेट हो गए तो या फसल खराब जावेगी। कोई ना बाबू, कर दूंगा, एक बार बूझ तो लूं। सुण, पैसे धरे होंगे ना तेरे धोरै? धरे कित सैं, खर्च होण तो लाग रे। अच्छा। और के, सबकी नजर इन्हीं रुपयां पे सै। बाकी आपने क्यां में चाहिए? अरे मन्ने ना चाहिए, बाबू ने चाहिए थे। कितने? 12,000। 12,000? इतने रुपयां का के करेगा बाबू? अरे वा कोई मोटर ल्याणी है, उस खातर चाहिए थे। देखो जी, दुकान के रुपये मन्ने दिए, दूध के मन्ने दिए, बिजली का बिल मन्ने दिया, इतना खर्चा तो मैं करण लाग रही, इब यो मोटर आला न्यारा रह गया। अरे बच तो रहे होंगे ना तेरे धोरै? बच तो रहे सैं, पर अपना खर्चा भी तो सै। साड़ी ल्याणी, कपड़े ल्याणे, कई ढाल का सामान ल्याणा सै। यो कितने का आ जाएगा? पैसे तो फिर भी बचेंगे। यो खर्चा करया बाद में 5-7 हजार रुपये बचेंगे, वो आपने पूरे महीने चाहिए। किराया, भाड़ा, सौ ढाल के खर्चे होवे सै। पर यार बाबू तै तो देने पड़ेंगे। तू ये अपनी साड़ी ड्रेस अगली तनख्वाह पे लेके आइए। अच्छा, मैं अगली तनख्वाह पे लियाऊं? बाबू तै कह दो ना, मोटर अगली तनख्वाह पे लियावेंगे, इब्बे तो खराब हुई सै। ना, खराब तो कई दिनां तै हो रही है। हाँ तो बस, इतने दिन रुक गए तो एक महीना और सही। कह ही दो बाबू तै, अगले महीने ल्यावांगे, पैसे खर्च हो गए। झूठ क्यों बुलवावे है यार? ठीक सै, बोल दो सच, दे दो सारे रुपये काढ़ के ना। मेरी तो कोई कदर ही ना सै इस घर में, आज तक 1 रुपया खर्च करया सै मेरे ऊपर? आया कोन्या भीतर तै। अरे संदीप। हाँ बाबू। अरे ल्यावै था पैसे? वो बाबू, मैं नू कहूँ था। के कहवै था? बाबू, मैं नू कहूँ था, अगले महीने ले आवे ना मोटर। ईब के हो गया? वो बाबू, कई खर्चे हैं। के खर्चे हैं भाई इसे? 35,000 ले आया था, 10-12 हजार खर्च होए होंगे, बाकी तो होंगे तेरे धोरै। बाबू, खर्चे तो होए सैं, आपने बेरा तो सही। और फिर मैं कहण लाग रहा, अगले महीने ले आइयो मोटर, नाटू थोड़ी हूँ मैं। भाई, मोटर की जरूरत तो ईब सै, फिर फसल का टाइम जा लेगा। मन्ने तो आज काल में रुपये चाहिए भाई। बाबू, बात तो आपकी भी सही है, पर मैं भी गलत ना कह रहा। अरे तो साफ साफ कह दे ना, ना देने। इसकी भी कड़े पार बसावे है, वा नाटगी होगी जरूर। ना माँ, इसी बात ना है। अरे बात तो इसी है, मन्ने देख ली ना दिन में, घर खर्चे के पीसे देते हाण भी 10 बहाने बनाए, अर एक एक चीज का हिसाब मांग्या। माँ, नाटी तो कोन्या ना। अरे हिसाब किताब की बात कर दी तो कौन सा गलत काम कर दिया? अच्छा, गलत भी ना करया, वा म्हारे पै हिसाब मांगेगी। अरे चुप हो जा तू एक बै। हाँ भाई, मेरी बात पे करया किमे विचार? मन्ने पैसे इब्बे चाहिए, मोटर ल्याणी सै। ठीक सै बाबू। देख लिया, दो पीसे धोरे के आए, यो तो रंग बदल गया। अरे जब तू के छोटी छोटी बात ठाया करे, हिसाब किताब, मन्ने समझाई थी ना तू दिन में। ये छोटी छोटी बात काल ने बड्डी बनेंगी, देख लिए। तेरा ना सबके पां तले के आ रहा है। कहूँ थी ना नाट जाओ बाबू तै, पर बेरा ना के दिक्कत सै, बोल्या नहीं जावे। अरे कही थी बाबू तै, फिर नू बोला इब्बे चाहिए, नहीं तो फसल खराब हो जाएगी। रहण दो, कितना ना कही आपने, असल में तो बोलण की हिम्मत ही ना सै। यार किसी बात करे है, बाबू के सामने क्यूकर बोलूंगा? ना, मतना बोलो, बीरबानी के आगे बोल ल्यो जितना बोलना सै, और तो किसे पे जोर ना चालता। तू पैसे दे, घणी बकबक मतना करे। मेरी बात बकबक लागे है, देख लिए भुगतेगा आगे जाके। मैं तेरे तै कहूँ सूं, दिमाग तो खराब करे मतना, ले जल्दी दे, ले दे जल्दी। ल्यो, कर ल्यो अपने मन की। मेरी तो कदे पहले मानी ना अर आज मानी ना। बाबू की ना मानूं तो बाबू नाराज, इसकी ना मानूं तो या नाराज। अजीब फंड है यार। ले बाबू। कितने सैं? 12,000 सैं। भाई बात सुण, यो घर अर वे खेत सबके सैं, अर सारां नै मिलजुल के काम चलाणा सै। अर बेटा जनक इब ताईं सब किमे ना कर रह्या सै, तेरी तो बस शुरुआत सै। बेटा, दोनों भाइयां नै मिलजुल के काम चलाणा सै। उस एकले पे बेचारे पे क्यों बोझ गेरां, समझ गया? ठीक सै बाबू। सुणै है, एक पाणी का गिलास लिए। अरे जनक। हाँ बाबू। बेटा, कह दियो मोटर आले नै, मोटर दे ज्यागा। अरे बाबू, पैसे? पैसे तो ले, मन्नै ले लिए थे संदीप पे। संदीप नै दे दिए पैसे? ठीक सै बाबू, आप पे रखो, मैं कह दूंगा मोटर आले नै, आप पे दे दियो उसनै, दे जाएगा वो मोटर। ठीक सै तो। अरे सुणै है के? टिप्पण लिए मेरा। सुण, एक भाई ये। ले पैसे दे, किराया भाड़ा कोनी। अरे सारां का के करूंगा, थोड़े बहुत दे दे, बाकी धर ले उरे ही। मैं कोन्या धरती, इन्नै आप्पे धरो के थारे घर क्यां तै द्यो, क्यों मेरे धोरै धर के भी नाम करो हो? अरे यार, किसी बात करे है तू, तो न्यू कह थी मैं सारा हिसाब राख ल्यूंगी। अरे इब एक के तनख्वाह में? हिसाब होया करे हिसाब का, बेहिसाब किसा हिसाब? मतलब? मतलब के, इस घर में और भी कमाणिये सैं, फिर सारा खर्चा हम क्यों करां? अरे भाई की तनख्वाह ना आई सै ना, सारा खर्चा वो ही ना करया करता। के खर्चा होया करता? जब तै या तनख्वाह आई सै, इस घर के खर्चे भी बढ़ गए। इसी बात ना सै। बात क्यों ना सै? जेठ जी की तनख्वाह कितनी सै? 25,000। उसमें तो बीमा करवा रे, कमेटी करवा रे, अर घर का खर्चा 15,000। हाँ, किस्त तो जावै है उनकी। आपकी तनख्वाह कितनी सै? 35,000, जिसमें तो 25,000 रुपये जा लिए, अर छोटे मोटे खर्चा का हिसाब भी ना, न्यू थोड़ी काम चालेगा। हाँ, खर्चा तो मिल बांट के करना चाहिए। इब न्यू बताओ, मेरा हिसाब किताब में कोई कमी सै? न्यू होया करे हिसाब किताब, पर यो कुणबा हिसाब किताब तो चाल ना रह्या। करूं भी के, कुणबे में रह के खर्चा तो करना ही पड़ेगा। तो क्यों रहो सो कुणबे में? मतलब? मतलब के, अपने न्यारे होण में ही फायदा सै। पागल सै के तू, इतनी जल्दी क्यूकर न्यारे हो जावां? क्यों, के दिक्कत सै? सब होवै सैं न्यारे। मैं थमनै सही समझाऊं सूं, जै थम टेम तै न्यारे ना हुए तो ये थमनै लूट के खा जाएंगे। भाई, महंगाई बहुत हो रही सै, गुजारा होणा मुश्किल हो रही है। सही कहो सो, महंगाई बढ़ रही सै। अरे, जब महंगाई बढ़ी सै तो कमाई भी तो बढ़ाणी चाहिए। ये म्हारे छोरे नै देख ले, सरकारी नौकरी लाग गया। 35,000 तै शुरू सै तनख्वाह, अर साल दो साल में 50,000 हो जाएंगे। भाई, सरकारी आळां की तो मौज सै, पर देखो नौकरी में कोनी उनकी मौज की, तो जमींदार आदमी क्या करे? भाई, बाळकां नै पढ़ा लिखा के काबिल बणाओ। अरे, हम भी तो जमींदारा करां थे, हम कुण से सरकारी अफसर लाग रहे थे? भाई, तेरा सूत सही बैठ गया। सूत बैठ गया? अरे, मेहनत करी सै छोरे नै, किमे हमनै अंगा लाया, जब कामयाब होया सै, तू बैठा ले नै। मेहनत तो हो सै, किस्मत की भी बात है। बस, किस्मत का रोणा रोए जाइयो, करियो मत कुछ भी। हम तो इब देखिए दिवाली धोरै गाड़ी ले आवांगे। ले आइए भाई, अच्छी बात है, हम के नाटां सां। अरे अच्छी बावली बात करे है, नाटेगा कौन? और कोई नाटेगा जब भी ले आवांगे। आदमी धोरै पैसे होने चाहिए, के मैं भी ले आऊं? भाई छोरा लगे मैं, तू तो घणे घमंड की बात करण लाग गो। घमंड? घमंड साचला सै भाई, बालक के काबू में राखणा कोई आसान बात कोन्या। अर मेरे दोनों बालकां में कोई ऐब नहीं, दोनों का मेरे, घमंड तो आप पे हो जाए। औलाद पे घमंड ना करना चाहिए भाई, ना फेर कहीं किसी निकल जाए। माँ बाप को फर्ज हो सो पूरो कर अपनो, आगे औलाद काम सै। अरे तम राखो ध्यान, मेरे काबू में सै। छोरा लाग्या इसका, घमंड दिखावै सै गाम नै, के कहीं कमाई देगा? ना तो घणो ऊपर नै मुंह करके थूकै, खुद के ऊपर आके पड़्या कर। आप तो के मैं बस की ना, दूसरा नै देख के जले जां सै। के हो गया? किस गेल लड़्या है आज? अरे वे चौक में ठाली बकवास करे हैं, मैं भी कह आया, दिवाली ताई गाड़ी ले लेंगे। ओहो, आप भी क्यों ठाली आदमी गेल माथा मारया करो? अरे उननै भी तो बेरा पाटै, अक मान के बालक कमावै सैं। सबके बालक कमावै हैं, आप अपना गुजारा सब चला रहे हैं। रहण दे, तू ना समझे इन बातां नै। अरे जनक, के रहा भाई मोटर का? काल दे जाएगा बाबू मोटर। ठीक सै। यो भी बेरा ना किस ख्यालां में खोया रहे सै। बतावै तो था, अक इसके दफ्तर में किमे दिक्कत चाल रही है। भाई, प्राइवेट धंध्या में ये दिक्कत चाले जां सैं। शुक्र सै संदीप तो सरकारी लाग गया, ना यो म्हारे जी नै सारी उम्र दिक्कत बनी रहे। जब बता, कोई बात कोनी, दोनों भाई रल मिल कर कर लेंगे। आज तो कतई जवाब दे दिया मैनेजर ने भी और मालिक ने भी। के कहवै सै? न्यू कह, नया सॉफ्टवेयर का काम करना आता हो तो काम करो, नहीं आओ तो अपने घरां बैठ जाओ। या के बात हुई? यो ए काम होया करे प्राइवेट धंधा में, कोई किसी का सगा ना होता, सब नै काम चाहिए, बस काम। फिर के सोची है जी? सोचना के है, और किते देखांगे। अच्छा, तो मतलब अब इस कंपनी में ना बणे बात है? ना, इस कंपनी में तो ज्यादा से ज्यादा 10 दिन और। हे भगवान, के कर रहा है हमारी गेल्या तू? भगवान के करे, ये इंसान काबू में ना आ रहे। आप है ना, घणी सोच मत ना करो, छुटगी तो छुटगी नौकरी, और देख लेंगे। आप बस अपना ध्यान रखो। हाँ, वो तो रख रहा हूँ, तू भी एक बात का ख्याल रखिए। हाँ, बताओ। माँ बाबू नै बेरा पाटना चाहिए इस बात का, नहीं बेकार में चिंता करेंगे वे। ठीक सै जी, ना करूँ माँ बाबू आगे जिक्र। चलो ठीक सै। अरे, आज तो किमे बखत तै आ लिया भाई। हाँ बाबू, काम तो था ना, फिर मैं सोचा लिकड़ आऊँ। देख ले, यो फायदा हो सै सरकारी नौकरी का, काम पे भी आराम और घर में भी। जनक की भी सरकारी नौकरी लाग जाए ना, तो हमारी तो चिंता ही मिट जाए। अरे, एक भाई लाग रहा सै ना, घर में एक सरकारी नौकरी हो तो अपने आप सब किमे ठीक होता चल्या जा सै। के हो गया? के सोच रही है? आप तै एक बहुत जरूरी बात करनी सै। तो कर ले फिर। आपके भाई की नौकरी छुट्टण आली सै। के? कौन कहवै था? पूनम जीजी तो कहण लाग रहे थे, मन्नै अपने कानां तै सुणी सै। के कहवै था? नू कह थे मुश्किल तै 10 दिन और, फेर। अच्छा, उसके दफ्तर में चाल तो रही थी किमे गड़बड़। नू कह थे पुराणे पुराणे आदमियां नै काढांगे सारयां नै। हाँ, सै तो या टेंशन की बात। असली बात सोच के देखो, टेंशन तो जब होवेगी। मतलब? मतलब के, उनकी नौकरी छुटेगी, तनख्वाह बंद हो जाएगी। वा तो होवेगी। फिर घर का खर्चा क्यूकर चालेगा? आपकी तनख्वाह तै पहले ही इतना खर्चा होण लाग रहा सै, फिर सारा का सारा आप पै आ पड़ेगा। या बात तो सही कह सै, पर जनक किते न किते तो नौकरी करेगा। बावले हो रहे सो के आप? इस उम्र में उसनै कौन नौकरी देवेगा? खुद ही हिसाब लगा के देख लियो। या बात भी सही कहवै है तू। मैं तो सारी बात सही कहूँ सूं, कोई मानना जब ना। अरे मान तो गया, इब बता आगे के करना है? मन्नै बताई तो थी, न्यारे हो जाओ। इब? इब्बे फायदा सै, जेठ जी की नौकरी छूटे बाद तो घर के होण ही ना दे। ईब कौन सी हो लेण देंगे? ना, इब्बे फायदा सै, उननै किसे तै ना बता रखी या बात, बस दोनों धणी बीरां नै ही बेरा सै। फिर भी यार, न्यू एकदम तै क्यूकर होया जाओगा? देखो, सही कहूँ सूं, जै इब न्यारे ना हुए तो फंस के खड़े हो जाओगे। फिर सारी उम्र पालने पड़ेंगे ये। सोचण का टेम कोन्या, तुरंत जो करया जा वो कर ल्यो। इब आप बताओगे, फिर एक दो दिन माँ बाबू भी लेवेंगे, तो नू समझो मुसीबत आण तै पहले इस जाल मां तै निकल ल्यांगे। टेम खराब करण में नुकसान ही नुकसान सै अपणा। हाँ, या बात सही कहवै है तू। नू करूँ हूँ, मैं बाबू तै बात कर लूँ। हाँ जी, कर ही ल्यो। ठीक सै। बाबू। हाँ भाई। एक बात करनी थी। हाँ, बोल भाई। मैं नू कहूँ था, अपना प्लाट आला मकान खाली होगा ना? हाँ, खाली ए सै। के बात, किसे तै किराए पे देना था? ना ना, किराए पे क्यों देना है? मैं रह लूंगा। मतलब? मतलब यो, भाई अड़ै रह लेगा और मैं उड़ै रह लूंगा। उस मकान में? पर क्यों? आड़े के दिक्कत है? दिक्कत किमे कोन्या माँ, उसकी भी संभाल हो जाएगी। क्यों बाबू? अरे, तू साफ साफ क्यों ना कहता कि मन्नै न्यारा होणा सै? हाँ बाबू, याही बात है। बाकी न्यारा तो के होणा है, घर बदलना है। अरे, या के बात होई? न्यू एकदम अपनी मर्जी तै? अपनी मर्जी तै कड़े माँ, थारे तै बूझण तो लाग रहा। तू बूझण ना लाग रहा, बता रहा सै। बाबू, आप भी उल्टी बातां नै पकड़ो हो। अरे, हमने सारी उम्र तेरी खातर करया, अर जब इब कमाण लाग गया, तो तू न्यारा होण चाल पड़या। इस घर के बारे में, म्हारे बारे में, तेरे भाई भाभी के बारे में कुछ तो सोच। माँ, इसमें कमाई की बात कित तै आगी? अर रही बात सबके बारे में सोचण की, तो उस बात नै सोच के यो काम कर रहा हूँ। अर फिर न्यारा तो एक दिन होणा ही सै। आज राजी राजी हो जांगे, तो उसकी तो होड़ ही ना। वाह बेटे वाह, अरे दो पैसे के कमाण लग गया, माँ बाप नै दुनियादारी सिखाण लग गया। बाबू, मैं किसे तै किमे ना सिखा रहा, अर फिर मैं कोई बोलचाल बंद करके थोड़ी ना जा रहा हूँ, कति राजी राजी जाऊँ सूं। अर थारे खातर भी खुली छूट सै, चाहे अड़े रहो, चाहे मेरे धोरै। तन्नै बेरा है, जनक नै कै साल हो गए कमा कमा के इस घर का गुजारा चलाते, अर जब इब उसकी नौकरी में दिक्कत आई, तो तू उसनै छोड़ के चाल पड़या। माँ, दिक्कत तो म्हारी नौकरी में भी रहवै है। इसका मतलब यो थोड़ी है मैं काम छोड़ के घरां बैठ जाऊंगा। काम तो कमाई तै ही चलेगा ना। ना भाई नहीं, म्हारे तो या बात समझ में आई नहीं। हम तो इस काम में राजी सां नहीं, गलत बात सै या कति। बाबू, एक बार सब नै लाग्या ही करै, बाद में आदत पड़ जाएगी। मैं जनक नै बुलाऊं सूं। जनक, भाई जनक, आइए एक बार बाहर नै। हाँ संदीप, क्या हो गया? के हो गया? सुण ले, सुण ले इसकी, के कह सै यो? के कह बाबू? न्यू कह सै न्यारा हूँगा। न्यारा? हाँ भाई, मैं न्यू कहूँ था, अपने प्लाट आले मकान में मैं रह लूंगा, अर अड़े आप। वा बात तो ठीक सै, पर अड़े के दिक्कत होगी? दिक्कत आली बात कोन्या भाई, पर न्यारा तो एक दिन होणा ही सै। अरे होणा तो सै, पर इब्बे के तकाजा आ गया? थारा भाई भाइयां के बीच के में मनमुटाव हो गया के? अक इन दुरानी जिठानियां का? माँ, किसी बात करे है, न्यारा होण खातर मनमुटाव होणा जरूरी हो सै के? अरे जनक, तू बता भाई, के करणा सै? मैं के बताऊं बाबू, आप बड़े सो, आप ल्यो जो फैसला लेणा है। बाकी इसकी इच्छा है न्यारा होण की, तो कर लेण दो इसनै अपणे मन की। अरे एक बार और सोच ले तू, फाइनल है। बाबू, मन्नै तो सोच ली, मन्नै तो न्यारा होणा है, चाहे थम राजी रहो चाहे नाराज। अरे, जब तेरी नजरां में म्हारी कोई कदर ए कोन्या, तो तू न्यू कर, न्यारा हो जा, इब्बे हो जा तू न्यारा, जा, इब्बे न्यारा हो जा अड़े तै तू। अरे, या के आई तेरे मन में, बेलखणा? देख, तेरा बाबू कितना छोह में होके गया है। माँ, किमे ना होवे, हो जाएगा बाबू ठीक, तू घणी चिंता मत ना करे। बेटा जनक, तन्नै समझाया क्यों ना? माँ, हम के समझावां, जब थारी अर बाबू की ना सुणी तो। कर लेण दो इन्नै अपणी मर्जी। देख्या जी, सही रह्या नै, सब क्यां की भड़क तै दूर, अपणा जो मन करेगा वो करांगे। हाँ, वा बात तो ठीक है, पर माँ बाबू? माँ बाबू नै के दिक्कत सै? 2-4 दिन लागेंगे, फिर सब आदत पड़ जाएगी। वा बात तो ठीक सै, पर हमने किमी जल्दी नहीं कर दी? जल्दी ना करी, कति सही काम करया है। देख लियो, 1-2 दिन में बम फुटण आला सै। कौन सा? वो जेठ जी की नौकरी आला। अच्छा। इस बात तै बाबू तो घणा परेशान हो जाएगा। कुछ फर्क ना पड़े, बाबू तो अपनी मस्ती मांडे है। के बात जी, क्यूकर ढीले ढीले से हो रहे हो? अरे, मैं तो छक के चौड़ा हो रहा था, पर उस निकम्मी औलाद ने सब के माटी में मिला दिया। ओहो, इब इस बात ने याद रखोगे के? या तो दुनिया की रीत सै, दो भाई होंगे तो न्यारे भी होंगे। इब तो बस भगवान तै या दुआ मांगो अक म्हारे बाळक जित भी रहवें, सुखी रहवें। अरे, माँ बाप तो सदाए औलाद के भले की सोच्या करे, पर इब तेरे के होया रे? घणा बोले था वो मैनेजर। अच्छा, फिर के होया? होया के, धमका दिया मन्ने वो। वो अपनी नौकरी ने सिर पर धर के नाच ले, मन्ने ना करणी या नौकरी। अरे, इसा क्यों करे था? अरे, अफसरां की तो सुणनी ए पड़्या करे। बाबू, कितनी सुणूं? बहुत दिन हो गए थे सुणती, बात बर्दाश्त तै बाहर जा ली थी। कोई बात ना बेटा, चिंता ना करे, और देख लिए किते। अरे, और कित मिलै सै? इब तै किते बाहर जावे जब काम बणे। बाबू, आप फिक्र मतना करो, मैं आप कर लूँगा किमे ना किमे। बेटा, फिक्र तै करनी पड़ेगी। वो तो न्यारा हो गया, तेरी तनख्वाह तै घर चाल रहा था, या नौकरी भी गई। हाँ, तो कहण तो लाग रहा, किमे न किमे तो करेगा। बेटा, किसे की नौकरी ना करनी, अपनी खेती बाड़ी ने संभालांगे, इसे में खर्चा लावांगे अर इसे में करांगे सारा कुणबा मिलके काम। ठीक सै बाबू, किते नौकरी ना मिले, इतने यो काम कर लेंगे अपने, इसने संभालांगा। तू फिक्र ना करे बेटा, तेरे माँ बाबू जीवें सैं इबे। ठीक सै। जीजी, राम राम। राम राम। कित चाली है बण ठण के? बाजार जाऊँ हूँ, किमे सामान ल्याणा है। चलो, अच्छी बात सै। आप भी चालोगे के? ए ना, मैं ना जाती, तू ही हो आ। जीजी, पैसा की चिंता ना करे, चालना हो तो चालो, 200-300 रुपया तो मैं दे ही दूंगी। ए ना, मन्ने किमे ल्याणा ही कोन्या। अच्छा, चलो, आपकी मर्जी है। बाकी नू बताओ, काम धाम सही चाल रहा है कि ना? ए, के काम धाम, नौकरी छूट गई तेरे जेठ की। अच्छा जीजी, के करां, प्राइवेट नौकरी का इसा ही होवे है, फिर इब के करोगी? करणा के सै, अपने खेत क्यार और डांगरां का, उसे में गुजारा करांगे किसी तरियां। हाँ, गुजारा तो करना ही पड़ेगा, नू ठाली बैठे क्यूकर काम चालेगा? सही कहवे सै। तू बता, तेरा किसा चाल रहा सै? अपनी तो मौज सै जीजी, बढ़िया काम चाल रहा है थारी दया तै। चलो, काम में चालना चाहिए। अच्छा जीजी, मैं नू कहूँ थी किमे पैसा धेला की जरूरत हो तो बता दियो, शर्माइयो ना, दे दूंगी आप तै उधार बिना ब्याज के। वो के सै ना, आपके खातर इतना तो कर ही सकूँ सूं। कदे भी किसे टेम भी जरूरत हो। ना ना, इसी कोई दिक्कत कोन्या, कर ल्यांगे अपना गुजारा, थम खुश रहो। हम तो खुश ही सां जीजी अपने दम पे, हम के किसी तै मांग के खा रहे हाँ। अच्छा, मैं लेट होऊँ हूँ। जनक, इन नौकरी पेशे के चक्कर में हम अपने खेतां ने संभालते ही कोन्या, ना तो म्हारी या जमीन सोना उगले। हाँ बाबू, या बात तो सही कहो थम। जितना हम धरती ने देवांगे, या हमने ब्याज सुधा उतना ही देवेगी। अरे न्यू तो कहूँ सूं, ये नौकरी के चक्कर ने छोड़ के अर अपनी सब्जी वगैरह ला ले। बेटे, मालिक बन के कमा। ले बाबू, रोटी भी आ गई। हाँ, तू जा, खा ले। आप भी खा लो ना बाबू। अरे मैं खा लूँगा, तू खा ले, जा, मैं थोड़ी देर में आऊँ हूँ। ठीक सै। बैठ जा। वो आज तमन्ना मिली थी। अच्छा, कड़ै घर आई थी के? ना ना, बाजार जावै थी मैडम, राह में मिली थी। सही सै, के कहवै थी? बात तो किमी खास ना, पर थोड़ी घमंड सी में बोलै थी। ओहो, तू भी कित दिमाग लगा रही है। तन्नै तो खुश होणा चाहिए कि तेरी देवराणी तरक्की कर रही है। मैं तो खुश ही हूँ जी, संदीप का बढ़िया काम चाल गया, अर मैं तो भगवान तै बस न्यू ही चाहूँ हूँ कि उसनै खूब तरक्की देवै। हाँ, या होई ना बात। है जी, अपणा काम क्यूकर चालैगा? मैं रह्या अर म्हारी या धरती, काम चालै नहीं, दौड़ैगा। बस तू थोड़े दिन का सबर कर ले। मैं तो सबर ही कर रही हूँ जी, अर थम देखियो, मैं भी थारी गैल मिलके पूरी मेहनत करूँगी। बस तो फिर काम चाल्या पड़्या है। के बात है, बहुत राजी हो रही? देखो जी, आज मैं यो सामान ल्याई बाजार में तै। अच्छा, शॉपिंग हो रही है? होवै क्यों ना गी, मेरा लोग कमावै सै, शॉपिंग तो करूँगी, सारे मन की काढूंगी अपणी। हाँ हाँ, काढ ले अपने मन की। ले, खूब मन की काढ, कितनी काढेगी। तनख्वाह मिलगी के? ना, तनख्वाह ना मिली, सरकारी महकमा है ना, और भी कमाई आवै है। फिर तो आपां तावली गाड़ी ले आवांगे। हाँ, दिवाली धोरै लेवांगे। धनतेरस नै? ठीक सै, धनतेरस नै ले लेंगे। खुश? कती खुश। अच्छा जी, आज वा पूनम जीजी मिली थी। अच्छा, के कहवै थी? कहवै के थी, जो मन्नै कही वो ही काम होया ना। कौन सा? नौकरी आला, छुटगी नौकरी आपके भाई की। अच्छा। हाँ। फिर ईब? ईब के, नू कहवै थी, हम तो खेत क्यार तै अर डांगरां का काम करके गुजारा कर लेंगे। खेत क्यार तै के गुजारा होगा? सही टेम पे काढ ली ना आपनै, ना तो इब सारा बोझ आपके ऊपर आणा था। बाकी मन्नै कह दी थी, क्यां चीज की जरूरत हो तो बता दियो, शर्माइयो मतना। सही करया ना मन्नै? हैं? हाँ, सही करया। के हो गया? बेरा ना, कई दिन तै पेट में दर्द होवै सै। फिर बाजार गई थी, डॉक्टर तै भी दिखाती। ना ना, हो जाएगा ठीक, मैं गोली ले लूंगी। कड़ै जा रही थी? डांगरां का करके आई सूं। ओहो, बहुत कमेरी हो रही सै। जब सारा ए कुणबा लाग रहा है, तो मैं क्यों ना करूं? ना, अच्छी बात सै। सुनो जी, मैं न्यू कहूँ थी, आप कर लो ना संदीप तै बात। संदीप तै? के बात करणी है? किमे तो खर्चा पाणी देगा, उसका भी तो किमे फर्ज बणै है। जब अपणे फर्ज नै वो सोचता ना, तो न्यू जाता ए ना, मैं ना जाऊं किसे आगै हाथ फैलाण। किसे धोरै के? अपणी ही तो औलाद है। हाँ, तो औलाद नै भी सोचणी चाहिए। हम मेहनत करण लाग रहे सां ना, कुछ दिन में सब किमे ठीक हो जाएगा, तू कती फिक्र मत करै। ठीक सै जी। तमन्ना, तमन्ना। सुणती कोन्या, कै रुक्के मार लिए? सुणै तो सै, पर पेट में घणा दर्द हो रहा है। अच्छा, ना होया के आराम? ना, दो दो गोली ले ली, फिर भी आराम ना मिल्या। चाल फिर डॉक्टर के चालांगे, टेस्ट वगैरह करवा लें। हाँ, कदे ज्यादा दिक्कत हो रही हो। ठीक सै जी। चाल तो, खड़ी हो। चालो जल्दी चालो, आज तो घणी वार होगी, जाके डांगरां का भी करणा सै। वार तन्नै करी है, मैं तो कही थी चली जा। अच्छा, आपनै एकला नै छोड़कर कुकर चली जाऊं? मैं संदीप थोड़ी ना सूं। के बकवास करै है? मजाक करूँ थी जी, आप तो बुरा मान गए। चालो चालो जल्दी चालो। यो संदीप है ना? हाँ, संदीप अर तमन्ना ही सै। यो इस टाइम कित जा है उठानी? पीसा आले आदमी है, किसे भी टाइम कित्ते भी आ जा सकै है। चल चल, ये वार ना होती तने, बेरा ना के के बोले जा है। इतनी बड़ी बात मेरे तै भी क्यों छुपाई? मेरे तै भी ना बताई अक बाळक सै पेट में। जी, मन्नै खुद नै ना बेरा था। किसी लुगाई है तू, तन्नै अपने शरीर के बारे में ही ना बेरा। जी ना भी बेरा लाग्गै, पर या तो खुशी की बात सै ना। वा तो डॉक्टर बतावैगा, यो पेट में दर्द क्यों रहवै सै। सब किमे ठीक होवेगा, आप टेंशन मत ना ल्यो। हेलो, हाँ डॉक्टर साहब। जी, जी। के? क्यूकर? अच्छा जी, ठीक सै जी, ठीक सै। के हो गया जी? के कहवै सै डॉक्टर? डॉक्टर नू कहवै सै, बाळक खराब हो गया, सफाई करवाणी पड़ेगी। के? हाँ, अल्ट्रासाउंड की रिपोर्ट में आया सै। नू क्यूकर हो गया? खाई होगी उल्टी सीधी चीज, बेरा तो सै नहीं किसे बात का। फिर इब के करां जी? सफाई करवाणी पड़ेगी, डॉक्टर नू कही इब आ जाओ। अच्छा। हाँ चल, ना बेरा और के बीमारी बनी पावैगी। आ गए जी? हाँ, खाली हाथ ना आए। खाली क्यूकर आते? मंडी में जो जा रहे थे। ले माँ, इब अपने खेतां की कमाई, राम नै अच्छी सुण ली अपणी। न्यू कह्या करैं बेटा, हिम्मत का तो राम हिमाती हो है। पूनम, ए पूनम। हाँ माँ जी। ले बेटी, ये पीसे धर ले, अर जिसका जो हिसाब करणा है ना, वो हिसाब कर दिए। राम की दया तै इबकै म्हारी दिवाली सूखी ना जा। सही कहो माँ जी, पर मैं नू कहवै थी, जे हिसाब किताब आप्पे कर ल्यो तो ठीक सै। हे बावली सै के, हमनै तेरे पै पूरा भरोसा है, हमनै बेरा है तू तमन्ना की तरियां ना है। माँ जी, मन्नै नू जिक्र सा सुण्या है कि तमन्ना की तबीयत खराब सै। ये के हो गया तमन्ना के? बेरा ना बाबू, वा ताई रोशनी कहवै थी। हे बीमार सै तो ले लेंगे दवाई, पीसे आले माणस सै, अपणो बढ़िया इलाज करवावैगा संदीप। कई दिन हो लिए माँ जी, नू कहवै कि घर तै बाहर भी ना निकलती। फिर तो बेटी कोई ज्यादा ही परेशानी लागै है। तू एक काम करै नै, जा, तू बेरा लिया। मेरा जी ना करता, मेरा तो मन सा उतर रहा है उन तै। माँ, बाबू, मैं नू कहवै थी, जे थम कहो तो तमन्ना का बेरा मैं लियाऊं, आखिर सै तो अपणे ही। हाँ, यो ठीक रहेगा बेटा। न्यू कर, जनक नै भी ले जा। मैं के करूँगा बाबू? अरे तू संदीप तै बतला लिए भाई, कोई दिक्कत हो, परेशानी हो। ठीक सै बाबू, चल्या जाऊंगा। तू नू कर, एक बार चाय बणा ले तो। ठीक सै, बणाऊं। सब गाय का नाश करके धर दिया और हो ले न्यारी। माफ कर दिया जी। जो कुछ करया आपकी भलाई खातर करया। तेरी होगी भलाई, मिल गया फिर। यो बाळक तो गया अर आगे का भी भरोसा नहीं। ना बोलो जी। अरे मैं के बोलूँ हूँ, डॉक्टर कहवै है। के कहवै सै डॉक्टर? के हो गया? के हो गया ये? जीजी, बाळक था अर वो खराब हो गया, सफाई करवाणी पड़ी। ओहो, फिर तन्नै म्हारे तै भी ना बताई या बात? के बताणी थी भाई, मैं नू सोच्या डॉक्टर आप कर देंगे इलाज। अर इब के कहवै हैं डॉक्टर? नू कहवै हैं बाळक होण के कम चांस हैं, इन्फेक्शन ज्यादा बण रहा है। अच्छा रे, कोई ना, तू घणी टेंशन ना ले भाई, सब ठीक हो जाएगा, अपणी नौकरी का ध्यान दे। भाई। के हो गया? सस्पेंड हो रहा हूँ। के? सस्पेंड हो रहा है? पर क्यूकर? भाई, किमे रिश्वत के पैसे ले लिए थे, उनमें फंस गया, सस्पेंड कर रख्या हूँ, अर इब इंक्वायरी चाल रही है। अच्छा रे, तन्नै म्हारे तै या बात भी ना बताई। आए ना सैं के वे दोनों? ना, इब तो ना आए हैं। के था? था के, त्योहार का एक दो दिन रह गया दिवाली का, अपना पर्ची उर्ची बना लेते, के के सामान लेना सै, लिस्ट तैयार कर लेते। कोई ना, इब आ जाएंगे, फिर बना लेंगे। अरे जनक, के ज्ञान सै भाई तमन्ना के? आपे बूझ लियो बाबू। के मतलब? तमन्ना, के होया है तेरे? माँ, बाबू, मन्ने माफ कर दो। अरे, किमे होया भी होगा, अर यो इस बहू का के हाल बना रख्या है? माँ जी, मैं अपने कर्मां का फल भुगत रही हूँ। बताओगी भी किमे, के होया है? देख ले बाबू, इस गेल्यां इसी बण री, अर इसने अपणा ती बताई भी कोन्या। भाई, किस मुंह तै बताता? मैं के आच्छे कर्म करके जा रहा हूँ आड़े तै? अरे बावला सै के, दुख संकट की घड़ी में अगर कुणबा काम ना आवैगा, तो और कौन आवैगा? अर सुण ले स्याणी, इब संदीप अर या बोड़िया आड़े ही रहवेंगे। मैं कद नाटी हूँ? इसने देखिए, के हाल बना रख्या है अपना। इसकी संभाल करनी जरूरी है। हाँ माँ जी, मैं रही, मैं करूँगी तमन्ना की संभाल। तू चिंता ना करे भाई, तेरे नौकरी आले मामले ने मैं आप संभाल लूँगा। हाँ भाई, अपना दोनों भाई न्यूए मिलजुल कर रह जाओ। हाँ बाबू, न्यूए मिलजुल कर रहांगे अर मिलजुल कर दिवाली मनावांगे। क्यों संदीप?